संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, ओ समय में दिखाय रहेंव हमर घर बाड़ी। तो हमर घर बाड़ी में हवंव में हा अभी। तो ओ समय छोटे छोटे रिहिस पेड़ मन हा, अउ ओकर जो नार बियार रिहिस ओमन छोटे छोटे रिहिस हे। तो अभी फरे के समय हो गे संगवारी हो, तो दिखात हव आप मन ला कि हमर बारी में का का फरे हे। ओ समय में नहीं दिखाय रहेंव आप मन ला मीठा लीम के पेड़, ए दे मीठा लीम के पेड़ ए हरे, जेन ला कढ़ी पत्ता बोले जाथे। ए दे, एला ना जनरल सब साग में डाल सकत हे फोरन के रूप में। तो देख सकथो संगवारी हो, हमर जो ओ समय में दिखाय रहे हों नार बियार, तो अभी फरे के चालू हो गे हे, बड़े बड़े फर भी लग गे हे। ए देख सकथो, ए दे रखिया, ऐसे बोलथे कि रखिया या कुम्हड़ा ला उंगली दिखाबे त सर जाथे कहिके, लेकिन वैसे कुछ नहीं होय संगवारी हो, अपन कुछ बैक्टीरिया वगैरह या फंगस वगैरह के कारण होथे। अउ देखो, ए हरे पड़ोसिन भौजी। जय जोहार कन्या। जय जोहार। ए देखो, हमन हमर जो दिखाय रहे हों ओ समय में कुम्हड़ा पेड़, तो वो कुम्हड़ा पेड़ में हमर मखना मन पूरा फरे हे ए दे। ए देखो, पूरा हमर कुम्हड़ा मन अभी 1 किलो के होही? कै किलो के? कम से कम 5-6 किलो के होही। ए देखो, के ठन फरे तेला दिखाहूँ अभी, ए दो होइस, अउ गिनात हों अभी। नहीं हे, बहुत नीचे म अउ हे। हाँ, अउ देखो संगवारी हो, मैं दिखाय रहे हों करेला, तो करेला के नार दिखाय रहे हों ना, तो हमर एहे में फरे हे करेला। देखो ए दे, ए मेर फरे रहिस हे ए दे अभी। अउ जो, हाँ, आप मन देखे हो तोरई या गलका के पेड़, तो नहीं जानत हो संगवारी हो, तो मैं दिखात हों। पितर पाख में काम देथे। अभी आगे तोरई, ए देखो, ए तोरई के पत्ता हे, जो गणेश विसर्जन होही, ओकर बाद पितर पाख के जो अवसर हे, ओ आही, तो ए तोरई के जो फूल अउ ओकर पत्ता बहुत ही ज्यादा महत्वपूर्ण रखथे। इही में अपन पितर मन ला जो खाना हे, वोला दे जाथे, मतलब हूम एकरे फूल अउ एकर पत्ता के दे जाथे। तो अउ हाँ, अउ हे बरबट्टी पेड़ ए दे, जो घर खाए के पुरता निकल जाथे बरबट्टी हा। अउ हमर एहम रखिया घलो फरे हे संगवारी हो। आओ मैं दिखात हव कुम्हड़ा के ठन फरे हे तेला। अरे वाह! तो संगवारी हो देख सकथो, यहाँ दे बड़े जन कुम्हड़ा फरे हे, कम से कम 10 किलो के होही ये हमें। तो ये दे संगवारी हो, देखो कतना बड़, उठाए नहीं सकत हे, हाँ। उठाए नहीं सकत हे। अरे दाद रे, पहली बार हतना बड़ फरे हे ना वो। सर गे होही चा। नहीं सरे। तो ये दे हमर माँ, जय जोहार करे वा। जय जोहार। हो, इही नार बियार मन के गाना बने हे। ढेखरा मा देख तो नोनी तुमा नार फूले या, आनी बानी कोमड़ा कुंदरू तोरई कैसे झूले या। ढेखरा मा देख तो नोनी तुमा नार फूले या, आनी बानी कोमड़ा कुंदरू तोरई कैसे फूले या। तो सहीच में संगवारी हो, देखो हमर बाड़ी में पूरा अभी फूले हे अउ बहुत हा अभी फर भी गे हेबे, तो घर खाए के पुरतन हो जाथे। बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे, डोंगरी के पाके चार ले जा नानी देबे, डोंगरी के पाके चार ले जा नानी देबे। तैं का नानी देबे संगी मोर, डोंगरी के पाके चार ले जा नानी देबे। हाँ, तैं का नानी देबे संगी मोर, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। हम आगू जमाना पाछू रे, तैं हम आगू जमाना पाछू रे, कोनो पाए नहीं बांध ले, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे, डोंगरी के पाके चार ले जा नानी देबे। तो संगवारी हो, ए नार बियार जोन जतना भी नार बियार वाला पेड़ हे, तो ओकर से हमन ला बहुत बड़े सीख मिलथे कि जोन ए नार बियार हे, ओ ना एक दूसरा से एकदम, मतलब, बहुत ही ज्यादा स्नेह से रथे। मतलब, ओ नार बियार एक दूसरा ला सपोर्ट करते हुए रथे। तो एकर से हमन ला बहुत ही ज्यादा, बहुत ही बड़े सीख मिलथे कि जोन भी इंसान हे, ओला हमेशा स्नेहपूर्ण रहना चाहिए। तो ये देखो संगवारी हो, कुम्हड़ा के ए पेड़, कुम्हड़ा के नार हरे। तो एकर जो कुंवर कुंवर वाला जो पत्ता हे, ओला साग भी बनाथे, जेला कुम्हड़ा भाजी बोले जाथे। अउ अगर आप मन पढ़ैया हो, जोन भी ये व्लॉग ला पढ़ैया मन देखत हे, तो जान लो कि ये अलग-अलग कुल के पेड़ होथे, तो ये हा कुकुरबिटा कुल के अंतर्गत आथे। जतना भी एदे इसने निकलथे, एदे जतना भी नार में एदे इसने निकलथे, जौन भी नार देखथव आप मन हा, तो ओमा अइसने निकलथे, यानी एला बोलथे प्रतान या फिर एला बोलथे टेंड्रिकल। तो जतना भी टेंड्रिकल निकलथे, ओहा कुकुरबिटा स्टेम, मतलब कुकुरबिटा कुल के अंतर्गत आथे। तो एकर से हमन ला बहुत ज्यादा सीख मिलथे कि एक दूसरा से सपोर्ट करते हुए रहना चाहिए। संगवारी हो, मैं ओ समय आप मन ला दिखा रहे हों जिमी कांदा के पेड़। तो देख सकथो, जिमी कांदा के पेड़ अभी ये दे पक्का पक्का हो गए, एकर जो हेरी से पत्ता वो हा, तो अंदर में ना एकर कांदा हा बड़े बड़े पर गे होही। मतलब जब ए जमीन सूख जही अउ यहू हा पूरा मर के मुरझा जही, तब एकर कांदा हा खने के लइक हो जही। तो ए हरे जिमी कांदा के पत्ता, ए देख सकथो। अउ संगवारी हो, आप मन ला एला देख के कुछु याद आवत होही, अगर नहीं आत होही तो मैं बता देथव आप मन ला कि ए हरे, तो ए हरे चिरचिरा कांदी, जेन ला भोड़ कांदी घलो कथे। तो देख सकथो, एला हमन का बनावन संगवारी हो, जब हमन बचपन में रहन तो नांग सांप बनावन। तो देखाथो संगवारी हो आप मन ला नांग सांप बना के। तो संगवारी हो देख सकथो, ए बन गे नांग सांप फोस ले। तो हमन हा जब बचपन में रहन तो इही ल नांग सांप बनावन, अउ ए हा जब कपड़ा में चटक जही तो, तो संगवारी हो, अगर एला हमन हा देखो बना डरे नांग सांप एदे, तो बचपन के याद आवत हे। एला देख के हमन बचपन में रहन तो एला सांप बनावन, अउ अगर काकरो से झगड़ा होवन तो इही ला ओकर कपड़ा में चिपका देवन, तो वो निकले के नाम ही नी लेवे। ओकर जो भूसा रथे ओ हा पूरा चिपके रहिथे कपड़ा में, अउ रात भर परेशान करथे, अउ वो कांचबे तब्बो नी निकले, तो वो कपड़ा पूरा खराब हो जाथे। तो एकर बहुत ही ज्यादा फायदा ये है कि काकरो से झगड़ा होवस तो इही ला ओला ओकर ऊपर चिपका दे तो वो परेशान हो जाथे। लेकिन संगवारी हो, मैं मजाक करत हव, हमन ला झगड़ा बिल्कुल नहीं होना है काकरो सन, हमन ला भाईचारा से रहना है। संगवारी हो, कौन कौन खीरा नार नहीं देखे हो, देख लव, ये दे, ये भी कुकुरबिटा स्टेम हरे, मतलब कुकुरबिटा कुल के अंतर्गत आथे। तो देख सकथो, ए हरे खीरा के पत्ता, अउ ओकर अभी छोटे छोटे फूल फूले के चालू हो हे, ये दे, ये दे। तो हमर बाड़ी के नजारा ल देख सकथो संगवारी हो, पूरा हरा भरा हे, अउ भिंडी विंडी भी हे, ए दे, ए भिंडी हे, अभी फरे के चालू नहीं होहे, भिंडी हा बहुत पीछे हो गए, फूलत हे। संगवारी हो, ए दे रखिया, जेन ला हमन हा मत गिरे कहिके जाली में बांध के रखे हन। ए जो जाली दिखत हे, ओ सौंखी के जाली हरे, जेन ला हमर बबा बनाए हे। तो एला हमन अइसने बांध के रखथन, अगर एला नहीं बांधबो तो ये नीचे में गिर जही, तेकर सेती एला अइसने बांधथन। अउ ए दऊ हे, ए दे, ए साल हमर घर अब्बड़ अकन रखिया फरे हे, यहाँ दे दो। अउ वहाँ दे तीन चार ठन फरे हे रखिया, बहुत अकन फरे हे। तो बरी बनाए लागही। सब कर दो, तीन ठन दान कर दे। तो संगवारी हो, अब सांझ हो गए, हमर जो सांझ हो गए, अब हमन हा घर जावत हन। तो अइसने बने रहू, मया दया बनाए रखू। जो छोटे से बात रहिस हे, जेन ला आप मन से शेयर करे हो, तो आप मन ला कइसे लागिस हे, तेला बताहू। ए दे नांग सांप, ए देखो नांग सांप। संगवारी हो, ए दे नमो रोवत हे, त मैं ओला नांग सांप ला देवत हो, ओ दे फोसले। उसको से, वो फाफड़ पकड़ के वहाँ बैठा दो ना, ये बड़े फाफड़। तो दया मया बनाए रखू संगवारी।